हम गायक कलाकार सचिन लाल यादव ग्राम हिनौता से आप सभी लोगों का हार्दिक अभिनंदन करता हूं। कृपया हमारा वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर करें। दिल के दर्द हम के करा से कही, टूट गइल सारा अरमान। दिल के दर्द हम के करा से कही, टूट गइल सारा अरमान। के हम आपन समझानी वो निकलल अनजान। दिल के दर्द हम के करा से कही, टूट गइल सारा अरमान। 1 2 3 4 मैं सरस्वती वंदना गाना चाहता हूँ आप लोगों के बीच में। हंस वाहिनी संगीत के सागर बानी हो, हंस वाहिनी संगीत के सागर बानी हो। मैया विद्यादायिनी घर घर बानी हो, मैया विद्यादायिनी घर घर बानी हो। हंस वाहिनी संगीत के सागर बानी हो, हंस वाहिनी संगीत के सागर बानी हो। आई ब्रह्मा के नारी तीनों लोग जानेला, देव दानो मनो परलोक मानेला, परलोक मानेला। आई ब्रह्मा के नारी तीनों लोग जानेला, देव दानो मनो परलोक मानेला। पढ़े लिखे वाला लोगन की सरताज बड़ी हो, पढ़े लिखे वाला लोगन की सरताज बड़ी हो। हंस वाहिनी संगीत के सागर बानी हो, हंस वाहिनी संगीत के सागर बानी हो। सुर सचिन के स्वर से सजवलू माई, कुछ हामी न हमके गवलू माई। सुर सचिन के स्वर से सजवलू माई, कुछ हामी न हमके गवलू माई। कहे अशोक बाबा सबसे समाज बड़ी हो, कहे अशोक बाबा सबसे समाज बड़ी हो। हंस वाहिनी संगीत के सागर बानी हो, हंस वाहिनी संगीत के सागर बानी हो।